राम राम सा, आज मैं थाने पुरुषोत्तम मास री कथा हुणाऊं, तो आप बड़ी ध्यान हुणजो। आपने वीडियो हकरो लागे तो आप लाइक शेयर करजो और घंटी आलो बटन दबाईजो। तो सा, एक गांव में एक बुढ़िया माँ रेवती, बुढ़िया माँ रेवती, बुढ़िया माँ रे एक ही बेटो और एक ही बहू। तो वा बुढ़िया माँ रो काई नेम हो, आए तेरुड़ी इदक मास आयो, इदक मास आपरे, इदक मास नावती, इदक मास नावती, पुरुषोत्तम भगवान री पूजा करती। तो वा पुरुषोत्तम मास री पूजा करती, धर्म पुण्य करती, गरीबों ने दान करती, गायों ने रोटी देवती, कुत्तों ने रोटी देवती, चिड़ियों ने सूण देवती, आए गे ने ठंडो पानी पावती, प्यो माथे ठंडी मटकियो मेलती, तो वा बूढ़ी माँ बहुत धर्म पुण्य करती। वा यूं कर उने बींदणी रे कई है कोई 5 सालों में कोई संतान नी हुयो। संतान नी हुयो जण वा एक दिन उने बींदणी बेटो दोनों ही कह्यो के माँ सा थे के भाई आज मने आयो नी 5 साल होगी है, थे है जिको के रोजीना ही के भाई आयो इदक मास थे हर तीजे बर थे इदक मास नावो। थने के भाई कोई फल मिलियो के ई क्यों खोटी हुवो थे, इतो धर्म पुण्य करो। अन कई मने तो कई उन बात रो फल मिलियो कोनी। देखो 5 साल होगी हऊजी मैं ही आयो ने, मारे कोई संतान ही अज तक होई नी। जण थने पुरुषोत्तम भगवान कोई दीनो, कोई को दीनो उनके। वा यूं कर बूढ़ी माँ रे तो बहू बेटो तोनो मारियो, तोनो मारियो, के वा बेटा बहू तोनो हुणन बूढ़ी माँ दुखी होगी, दुखी होगी, वा हागे टेम ही टेम दिन उगोन रवान होगी के हूँ तो जाऊँ पुरुषोत्तम भगवान मिलने। तो बूढ़ी माँ बेटो बहू कह्यो के हमें थाने की जगह भगवान मिली, 5 सालों में को मिलिया नी, अने हमें कीकर मिली? तो ई वा आपरे हाथ में सुटियो ले लियो, और जय हो पुरुषोत्तम भगवान, जय हो पुरुषोत्तम भगवान, यूं करती करती जावे। तो रस्ते में गी के एक कोढ़ियो मिलियो। कोढ़ होयोड़ो घणा बरो, उम्र रो बो 18 वर्ष रो होयो, अन कोढ़ होगो जको बो कोढ़ियो होयोड़ो फिरे। फिरे न के वा आडो फिरियो के माँ सा हिद जावो? के भाई आगे आगे रो, हूँ जाऊँ पुरुषोत्तम भगवान मिलने। तो के पुरुषोत्तम भगवान की जगह मिली? के मिली जटे मिली, पण के हूँ तो मिलन आऊँ के पाछी, पाछी हूँ आऊँ कोन मिलियो टाल। तो के माँ सा मारो ही की कहता जाजो, कहता आजो के भाई मारे हमसार पुरुषोत्तम भगवान ने कहजो, भाई मारे ओ हूँ 18 वर्ष रो होयो, मारे कोढ़ हो गयो, ओ काई कारण होयो के। तो के कह दे भाई। तो वा बूढ़ी माँ धक बेगी, धक बीन के धके गीन के एक सर्प है जको आडो फिरियो के हूँ थने के डसूं के। तो के भाई हमें मने मती डसो के, के क्यों, क्यों? के हूँ जाऊँ पुरुषोत्तम भगवान मिलने। तो के मिलने के की जगह मिली? के मिली जटे मिली, पण हूँ मिलने जाऊँ। तो बेटा बहू तोनो मारे जको वा हैंग बात बताई। तो सर्प कह्यो के भाई मारे है जको के हपणी है ईंडा देवे, ईंडा देवे जको ईंडा देवे तो ईंडा खत्म हो जावे, एक ही हबड़ो उठ्यो बसे कोनी। तो के मारो ही कहीं कहता, बूढ़ी माँ कहता आईजो के। तो के कह दे, वा यूं करन धक बेगी, बूढ़ी माँ धक बुई, धके गी। हाँ, एक कुम्भार है जको कुम्भार, कुम्भार ने दो जणा बैठा, बे मटकियो घड़े, नाव पकावे, मटकियो फूट जावे, एक ही कोरे सब तिड़ जावे, भाग जावे, टूट जावे। तो वा कुम्भार खनू निकली न के कुम्भार के माँ सा कुण हो? के हाका मती करो, हूँ तो जाऊँ पुरुषोत्तम भगवान मिलने। तो के पुरुषोत्तम भगवान थाने की जगह मिली? के मिली जटे मिली, पण के हूँ तो जाऊँ। तो आपरे बेटा बहू तोनो मारियो जब हुणायो के भाई मारे के इता बरो या पुरुषोत्तम भगवान री पूजा करूं, आयो इदक मास नाऊं, मने कई फल को मिलियो, जन बेटा बहू तोनो मारियो, जन बाहर निकल गई मैं तो के। तो के जावो जन के मारो ही कहता आजो, मारे है मटकियो के नाव पकावन के मटकियो हैंग फूट जावे, भाग जावे, टूट जावे, कई कारण है? तो के कह दे। यूं करन आपरे धके बह गया, धके बह गया ने पसे आप एक साधु महात्मा आया, साधु महात्मा आया न के वा साधु महात्मा ने देख्या न के हिद जावे बूढ़ी माँ? के हूँ जाऊँ पुरुषोत्तम भगवान मिलने। तो के अटे की जगह जंगल में के पुरुषोत्तम भगवान मिले? के भगवान तो के कटे मिली जटे मिली, पण आज तो के मिल नी आऊँ के मिलियो टाल पाछी घरे ही को आऊँ नी के। तो साधु महात्मा कह्यो तो माँ सा के थे पुरुषोत्तम भगवान ने भाई जाणो तो हो? के मैं जाणूं क्यों कोन जाणूं जू, माथे में मुगट है, गले में माला है, अन पीली धोती पहरीड़ी, अन हूँ हैंग ओळखूं के। तो मूंजड़ो पहरीड़ो हाथ में, तो वो पुरुषोत्तम भगवान आपरो रूप करियो, आपरो रूप करियो तो कह्यो के मासा, मैं थारे माथे बहुत प्रसन्न हूँ। अन थे है जको म्हारी इत्ती भक्ति, सच्चाई भक्ति करी, धर्म पुण्य करियो, आयो, इदक मास न्हायो, अन आपरे के घणी के धन माया घणी होई, अन कोई शरीर में कोई संकट नी आवे, घर में कोई कष्ट नी पड़े के। तो के बापजी, म्हारे तो के कष्ट को पड़े नी, पण मूं रस्ते में आई जणो एक कोढ़ियो हामे आयो, तो वो कोढ़ियो के म्हारी पूछ नाजो, तो के वो कोढ़ियो है जको अगले भव रो कोई वो तो राजा, पहला धकले जमाने में कोई राजा हो, जको के आपरे के सैनिकों ने प्रजा ने बहुत दुखी करतो, बिना अन्याय दंड देवतो, जणो के वो कोढ़ियो हो गयो। तो के उने के भाई म्हारे के सराणो री धूड़ दे जान के उने भाई लगा दीजे, जके वो के कोढ़ झड़ जाई, कलंक झड़ जाई कोढ़ री। तो के बापजी, एक उरिया आई ने एक सर्प है जको के आडो फिरियो के थने डसूं के। मैं कह्यो मने क्यों डसो? तो के म्हारे के हपणी है जको के इंडा देवे ने हपण उठ्यो एक ही को रेवे। तो के उने हपणी है जको के कोई गर्भवती महिला ने है जको डस ली, जण उण कारण हूँ के उने के दोष लागोड़ो है महिला रो, हराप लागोड़ो, जण उने बसा जीवे कोनी के। तो के इने के आ म्हारा तो उने सर्पणी ने कह दीजे के भाई थारी नागमणि है जकी ने गरीब आदमी ने कोई देवे तो थारे बसा जीवन ढूक जाई। तो वा बूढ़ी माँ उठे आई जण वा वने यो कह दे के भाई कह दूं। अन उन कुंभार ने पूछ के एक कुंभारनी ने एक कुंभार है जको के मटकियो घड़े ने मटकियो फूट जावे के उनो काई कारण है बापजी? तो के ए तो के कटे ठंडी मटकियो के नी पानी पायो कोनी। अन दूजी बात में के भाई आपरे एक भाई माँ न बाप के बड़बेड़ो ले जावण आया, एक उन कन्या रो ब्याव होतो, एक बड़बेड़ो उधार दियो कोनी, वे गरीब हा, उन कारण के मटकियो रहे कोनी। तो उन के 100 मटकियो है जको के किनी पानी प्यो माथे लगा दीजे, हाँ, मटकियो के हैंग हाजी रे, ढूक दे फूटे कोनी। तो वा के कह दूं, तो उठू बूढ़ी माँ बहीर हुई, बहीर हुई न आई कुंभार उठे। कुंभार के मासा म्हारो कह्यो? के हाँ मैं कह्यो। जण के थे के यूं करो, 100 मटकियो कटे हैंगो ही के भाई अलग अलग प्यो माथे के मेल दो, अन थोरे के मटकियो हाजी रेवण ढूक जाई। तो वा बूढ़ी माँ ने कह्यो के लो भाई काई धन दौलत ले जाओ। तर वा बीजो तम के भाई धन दौलत भाई किन दो, थोने दे दो, लो मासा थे ले जाओ। तो मासा उठू धन ले आया, ले आया ने उरी आया ने बस सरप सरपणी आडा फिरिया के म्हारो ही काई कह्यो मासा? के हाँ कह्यो, के भाई थारे के नागमणि है जको के किनी भाई किनी गरीब आदमी ने किनी देवो नी तो थारे के बसा जीवन ढूक जाई। तो के बीजो तम अठे म्हारो तो हैंग डरे, कोई म्हारो तो नेड़ो ही बे कोनी। अन थे यूं करो के थे ले जाओ मासा के। तो मासा नागमणि काढ़न दे दी, काढ़न दीनी न पसे आप थोड़ी धका आया वो कोढ़ियो आयो, कोढ़ियो ने कह्यो के भाई, कोढ़ियो कह्यो मासा मने काई कह्यो? के थने कह्यो के भाई थू अगले भव में कोई राजा हो, तो के मिनकों ने घणा दुखी करिया, न्याय रो अन्याय करियो, अन्याय रो न्याय करियो, जण के था कोढ़ियो होयो के। तो के हम आ म्हारे के भाई, आ मैं पुरुषोत्तम भगवान रे सरणों री धूड़ लायो, आ लगाई न के उने कोढ़ झड़गो, कोढ़ झड़ियो जण आपरे धन दौलत होतो जको दे दियो, दे दियो ने मैं मासा धन दौलत लेन आया, घर आया न बहू है जको बहू रे आशा रहगी, गर्भवती होगी, तो बहुत खुशी हुई। ने बेटा बहू हामा आया मासा रे पगे पड़िया के मासा वास्तव में पुरुषोत्तम भगवान तूठिया थाने के। अन घर में गया तो वो अन धन माया मासा रे तो बहुत होगा। 9 महीना मासा रे पोतो होयो, राजी खुशी हूँ बधाया, पोताया, हालरिया गवाड़िया, अन पुरुषोत्तम भगवान इतनी कृपा करी माथे। तो सा उण बूढ़ी माँ ने पुरुषोत्तम भगवान तूठिया, जेड़ा सबों ने तूठे। अन आपने ओ वीडियो केड़ोक लागो, आप जरूर हुणजो, लाइक सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन दबाईजो। राम राम सा।